जय जोहार संगवारी हो। तो आप मन कैसे हो? मैं आशा करत हूँ कि आप सब मन अच्छा होइहा, स्वस्थ होइहा, मस्त होइहा। तो संगवारी हो, मैं आज आप मन ला मोर मन में जो बात उठिस हे, ओला मैं आप मन जग शेयर करना चाहत हूँ। और जो गांव में जो स्थिति होथे बहुत झन के, जैसा कि मोर भी स्थिति है, मोर परिवार के आजकल जो स्थिति है, वो मतलब कैसे इतना ज़्यादा खराब हो गइस हे। कहना चाहिए कि हमर जो गरीबी स्थिति है, जो आर्थिक स्थिति है ना, वो ऊपर उठे के बजाय और नीचे गिरत जात हे हमर जो आर्थिक स्थिति हो। और वो काकर वजह से, मतलब हमन ऐसा का गलती करथन, ऐसा का गलती करथन जेकर वजह से हमर परेशानी ह अउ बढ़ जाथे, कम नहीं है और ज़्यादा बढ़ जाथे। हमर आर्थिक जो स्थिति है ओकर जो सुधार नहीं हो पाए और बल्कि और बिगड़त जाथे। तो आप मन ला मैं यही टॉपिक पे आज बात करे वाला हूँ। कले कि आजकल जो चलत हे ना हमर घर में, इतना ज़्यादा परेशानी चलत हे, ओकरे वजह से मोला लगिस कि एकर कुछ वीडियो बना के आप मन ला शेयर करूँ, ताकि आप मन भी कुछ सोच समझ के कुछ कदम उठावा। तो संगवारी हो, आजकल गांव में, गांव हो या शहर हो, सभी जगह प्राइवेट लोन मिलथे, जेला समूह के तौर पर लेथे, कुछ बिजनेस करे बर, तो कोई कुछ और करे बर। तो ये सब मन ला ना गांव में अक्सर इतना ज़्यादा आ जाथे, लुभावना देथे ना समूह से, मतलब लोन देहे बर प्राइवेट, जो प्राइवेट होथे कंपनी, प्राइवेट कंपनी, ओहर लोन देथे। तो गांव में अक्सर ज़्यादा लोन लेथे। और गांव के मन हफ्ता में जो हफ्ता वाला पैसा जो देथे ना, कि हफ्ता में ओला पटाना रहे, कि एक हफ्ता में, मतलब हफ्ता में एक दिन दे देथे कि ये दिन बुध हो या सोमवार हो, कोई भी दिन हो, वो दे देथे। तो संगवारी हो, ओमन ले लेथे, जैसे आथे तो कथे कि तुमन 12 झन के या 15 झन के या 10 झन के समूह बनावा, फिर तुमन ला 40 से 50 हजार लोन मिल जाही, 1 लाख तक लोन मिल जाही, तो आराम से काम कर करके पटात रहिहा। गांव के मन यही गलती करथे, पूरा ओमन समूह ले लेथे, प्राइवेट समूह, और हफ्ता में गांव के मन जब, अउ अक्सर ये गरीब मन ही करथे, जेकर स्थिति बहुत खराब रथे, जे मतलब पैसा रुपया आसानी से नहीं मिल पाए, जो काम करथे, बहुत मेहनत करे के बाद कुछ पैसा मिल पाए और घर चले, तो ओमन एकदम आसानी से ले लेथे कि भाई मिलत हे तो ले ली, काम करके धीरे धीरे छूटबो। तो यही ओमन के गलती रथे, ओमन ले लेथे। अउ वो जो समूह वाला आथे, प्राइवेट लोन वाला आथे ना, ओमन देहे के बाद इतना ज़्यादा दबाव करथे ना कि हमला ये दिन पैसा चाहिए तो चाहिए। तो बहुत कोई ये लोन ला लेके अउ फंस जाथे, और ओकर वजह से केकरो